ये चलतु बारिक आसी यार कौन है कि हाँ किए ना मो गुगुलार कौन है तो मत भाई मारुची कहलाठू हाथुटी पानी देल कुकुर ये करदेला हाँ हाँ था ठिया हो पाखे ये आम गाई गाधुची कुकुर कामुड़ दो चढ़ी जाना सेपट चढ़ी जाना धीरे धीरे जाना लो गोड़ खसब जेहेतु आम गाई गाई आम प्रेग्नेंट अच्छी आ गरम जो भाया हो खरा दिने तो ही गाई गाधा टे सी देखो केमती पूरा असना नड़िया कता से पटे कौना पकेबे ओ हई साइड नहीं से ऊपर नहीं आनी एडे जाए घर आई तो हम आने आणुची रो सान्न बहु गुहाल अच्छी ये तो पूरा सुखिला देखला आउ एति का बाछुरी मैडम एठी बंधा होती आम गाई मैडम से गाधुंट सी घर प्रथम कौन अतिथि कौन ता नांज घस आज पूरा गरम हो प्रबल ये गोटे पिला खाली पड़ी दौड़ी आ खाली हगी दे गोड़ फोड़ सब कादो करदेला हाँ गोड़ फोड़ सब गोड़ गलीगला आइलु ना से जेती हो जो सेती था से कादो जगह बांधछन से कौन भल कि कर निज को अनिज लगुच आमर गाई धुआ कार्यक्रम चलती खरा बेले पूरा शांति लगुच बारियाड़े आठी चलते देखा आज आमर एगुड़ा सब सफा कर देते ये आमर सारू बिहन काली यहाँ मानने संदा हो सारूटा सेपटे आगु होता से गुड़ा हो गला बड़ बड़ यहाँ काली बाकी जी बंची से करदे युड़ा आज सब घास होता सब सफा कर देते आठी मटिया गछटा आज मुझे लगे सीटा लगे मुझे लगे ये सब भंडा गछ लगी छोट छोट 3-4टा लंका गछ गोटे लगे काली ये लगे
ଆଉ ଏଠି ଆମ୍ବ ଗଛ କଲିମି ଆମ୍ବ ଗଛ ସବୁ ଟିକେ ବର୍ଷା ହେଇଯାଇଛି ବୋଲି ସେଦିନ ଭଲସେ ଆଉ ବଢ଼ିଆ ସେ ସବୁ କଅଁଳିକି ବଢ଼ିଆ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ଟିକେ ହରା ଭରା ଲାଗୁଛି ଚାରିଆଡ଼ ନହେଲେ ନାହିଁ ଯେଉଁ ଖରାରେ ପୁରା ଶୁଖିକି ପୁରା ଅବସ୍ଥା ନଥିଲା ଆଉ କିଛି। ଆଉ ଏଇସବୁ ବାଦାମ ନୋଟା ଏଗୁଡ଼ା ସବୁ ଗାଈ ଖାଉଛନ୍ତି। ଆଉ ଏଇଠି ହେଲା ମେନ୍ ଜିନିଷ ଜହ୍ନି ଗଛ। ଏଇଟା ଆଜି ଆମର ଜହ୍ନି ମଞ୍ଜା ତିଆରି ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ଏଇଠୁ ଏମିତି ପୁରା ଏଇଗୁଡ଼ା ସବୁ ଆଉ ଏମିତି ଜହ୍ନି ମଞ୍ଜା ହୁଏ ବୋଲି ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ଆକ୍ଚୁଆଲି ଆମର ସେପଟେ ଏମିତି କିଛି ହୁଏନି। ଏଇଠି ଆସିଲା ପରେ ମୁଁ ମ୍ୟାରେଜ୍ ପରେ ଏଇସବୁ ଜିନିଷ ଦେଖିଲେ ମୋତେ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ କାହିଁକିନା ମାନେ ଜହ୍ନି ମଞ୍ଚାଟା ହେଲେ ଯାହା ବି ହେବ ଜହ୍ନି ସବୁ ଏମିତି ଉପରେ ମାନେ ମାଡ଼ିବ ବଢ଼ିଆ ଲାଗେ। ଆଉ ବାକି ଜହ୍ନିଟା ବଢ଼ିଆ ସେ ଦେଖାଯିବ ଆଉ ଲୁଚିବନି କିଛି ସବୁ ତଳକୁ ଓଳି ପଡ଼ିଥିବ ମାନେ ଆରାମସେ ତୋଳି ହେବ ପଶିକି ଆରାମସେ ତୋଳି ହେବ ଯେହେତୁ ସବୁ ବାଟ ଏମିତି ତଳେ ଫାଙ୍କା ରହିଲା। ଆଉ ମେନଲି ହେଲା ତଳେ କିଛି ଆଉ ମାନେ ରହିବନି ଅସନା ଯାହା ବି ଘାସ ଫାସ ସବୁ ସଫା କରିଦେବେ ତୋଳିବା ପାଇଁ ବହୁତ ସୁବିଧା ସହଜ। ମେନ୍ ହେଲା ଦେଖିବା ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ ଆଉ ଯେତେବେଳେ ଗଛ ପୁରା ହେଇଯିବ ଉପରେ ଘେରେଇବ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗିବ ମଞ୍ଚାଟା ଦେଖିବାକୁ ଯେତିକି ସୁନ୍ଦର ଆକ୍ଚୁଆଲି ବହୁତ କଷ୍ଟ ଏଥିରେ କିନ୍ତୁ ଯାଉଛି ନିଲୋ ବାପା ମତେ କୁହ ନା ସିଏ ଯୋଉ ମାରେଣି ଲୋ ବାପା ମତେ ତାକୁ ପ୍ରବଳ ଡର। ଗୁଗୁ ପଳାଲୋ ମୋ ଧନ गाय कैंडी वाला शाही देखो पानी देख पानी कैसे हो